सीधा एक जरा हमरा के छोड़ के जाए। आई हो दादा। अरे तू बैठा बैठा ना। अरे खतरी पड़े। अरे कानावा में बात कहत रहनी एगो। अरे तो ऐसे पूरा कोना में छुप के। अरे का हो जाई? नहीं का बोलत मैंने सारा के मत छू ले दूसर तीसर ह दूसर तीसर ह मई सरह जाई तू सालिए हो द तोहरो कानावा में कहि तोहरो कान फूट दी। अरे हमरा कान में छोड़ी ना पहले। ए महाराज रउआ बाप हो बाप तो हम सोचले ना रिसोर्ट के बतिया बताई मई की बतिया से के रख लेबे लगा। ठीक ओकरे हिसाब करे जब मई आई तब मई का मई का चिल्ला कर करे का करे जानती का होई का मई होई देखो हई हमर पाहुन लगे न तहर हई आ हे भाभी के का लगे हन भूला कोने तन दिमाग सरहज नंदो हमार आई लगी हन नंदो नहीं हिंकर लगे हई तो इस शॉट के बतिया होत रही मुड़िया हो सब के दुने जना। मम्मी जी बताई कि माने का हो गई का हो गई का हो गई बतियावे से का होई माई हमरा कुछ गड़बड़ लागत जो देखा तू ना अपन फुटा से अपने पास रख गलत चल सब बेटी के डोरा मत डालो पता नहीं हम जोन देखी ना उहे बोली ना रौरा का हो पहले दिन पे दिन सुनी कान माने हां का कातरे नहीं कान में शादी बियाह हो खला हो गल बुचिया के आ एको हाली अइलन ना तनी कि हां तनी चली चाहे बुचिया के लिया के अइतन तनी ठंडा पला के दिन बा ना आई हन अब फोनो ना करेलन हो कि हाँ तनी फोनो कर तनी सासे जी से चाहे घर में एगो छोट साली भी ओकर से बतियती फोन आवे ना करेलन। अच्छा रुको हम ही फोन कर तनी बरा का कहतन आ कहम के पाहुन तनी आई लगबो ना करेला लागत त बा। हेलो हां हेलो हाँ पाहुन बोली प्रणाम। खुश रही कौन आगे काजी रो जब से बियाह क के गइल बारी बुचिया गइल बिया तब से रो एको हाली ना होइनी काहे का करब अपन कमाए धमाए के आदमी फेरा में बा तबे न मालनी राउर बुचियो सुखी से रही। अरे हाँ उ त बात बढ़बे कइल बा सुखी से रही। आ ससुरारी सुनत तनी ससुरारी घुमाला से मान सामान घट जाला ऐसे हम ज्यादा ससुरारी नहीं ना। हां हां रे माई बहुत तेज है ना ये सिखावेली माई का हमारा ज्ञान नहीं खे तोरे तो बहुत ज्ञान बा सुनी ना बोली कहने कि तनी आई ना आज मुर्गा बनौले बनी। अब देखी मुर्गा के लालच देके हमारे के मने ना दूर नहीं कि हम बेटी के अपना बियाह लेके रुआवे में लेट हो जाई ठीक बा। अच्छा तो यही माँ एक दो दिन के समय निकाला तनी एक दो दिन में ओकरा बाद आओ तनी अब ये बेरा मत बोलाई ना ना 2 घंटा के बादे आई लेकिन आईब। अरे घरे इतना काम बाकी फुर्सत बा आवे के ससुरारी मैंने ढेर ना बोलल जाला माई ढेर अब सिखावेली हम जानतनी। अच्छा ठीक बा अब कह तनी तो रुकी अब देखो तनी गड़िया घर भी है। हां बने हम गाड़ी देले बनी रौरा के तो अब का दिक्कत बा जी। अरे तब वही में भाई कुल बड़ा सन 2-3 गो तो कोनो लेके कोई लोकेशन है ना उन्हें ना ना ठीक बा देख ली गाड़ी भी तो लेके आई ठीक बा देखो तनी तो 1-1.5 घंटा में आ जाई। हां ठीक बा रख तनी ठीक बा चल हो जाय राज हन त पाहु देख मुर्गा बना त तनी खा ली हन हैं तनी हेट मुटका त हो जाई सब कोइले हम तो गइल बिया जाय त पाहु नहीं हन त तनी भेट मुलाकात हो जाई बुचियो के सर समाचार हो जाई का हम कहीं का जाने कहां बिया उ। अरे मैं तू ए जे बैठल रे तार है कहां से लटकल बरे तार ना रेगनी हो का हम कहीं खाना बरात मत मड़ई करे मैं एगो मड़ई पुअरा खरीद के आती कह के लगा दस ना आया ताकि वो दीदिया गुल भी तो जीजू होइहन ना जीजा ना अइहन ना आवतड़न ठीक बा फोन कइले नहीं। हां फोन कइले ए माई हमरा बड़ा लाज लागेला बताऊ होसन घर में बड़ा लाज लागेला हमरा कि जीजा हन तो कहन कि आ दे दे ऐसन घर मत देखा ठीक बा इहो बानू कि नहीं खे ई तो भिखारी हो गने ना माई कम बोला यही घर में पोस पला कर जे पढ़ा लिखा भइल बड़ू दूसरे घर में ना पलाई रहू। चल तक तो भौजी का कर दिया तनी कह दे सलाद उलाद काटे के तो भौजी के हां ठीक है कह दे जो जतनी हम देखी उठी कब ले आई हनी तो बतावा हो आ तना दिन बियाह शादी कइला हो गल बुचिया के आ कोबो तनी ना आवेलन पाहु न कि तनी जाय सास ले भेंट कर ली कभी ना समझ में आवेला।
और वो करो ना समझ में आला ना कि हाँ तनी जाई माई ले तनी सर समाचार ले ली चाहे तनी जाई जे तनी मेरे बुलाइब पाहुन के तनी ऐसे कि को हम लोग तनी तनी ए पाहुनाई मुर्गा बनावले बानी आज हम खालन मुर्गा फोन करम लगबो ना करले जल्दी फोन आम उनकरा पे उनकरा तो कबो ना समझ में आला कि हाँ तनी मम्मी जी तनी सर समाचार ली बातचीत करी जब से गोल बन लिया कि ना बुचिए फोन करती है ना उहे फोन करतड़न लगबो ना करला जल्दी लागल बा हेलो हेलो हेलो। हाँ पाहुन हाँ प्रणाम। खुश रही का हाल बा ठीक बा जी, अपने सुनाई। अच्छा ठीक है बानी हम हूँ ई करे है ना ए जो के कुल सर समाचार ठीक है बा, बाल बच्चा सब ठीक है बा, और बुचियो ठीक है बाड़ी। बोली का कहतनी। अच्छा ई कनी है कि तनी आई ना कतना रो दिन हो गए 10-15 दिन माने 1 महीना होए ना गोल हो जी जानतनी ससुरारी ढेर ना घूमल जाला ना त मान सम्मान घटी जाई। हाँ हाँ जानत नहीं कि माई बहुत सिखावेली ना माई क्या सिखई हन, हमरा ज्ञान नहीं खे। अरे मेरा दामाद बहुत चला हेलो कनी है ना पाहुन ना हाँ बोलिए। तनी आई ना मुर्गा बनल बा। अच्छा मुर्गा के लालच माने हम घर अपना मुर्गा ना खइना। अरे ठीक बा लेकिन तन ससुरारियो के मुर्गा खा ली ठीक बा। तो भाभी जी बनैले भी पता छोटू की भाभी जी ठीक बानी ना? हाँ ठीक है बा। ठीक है बा, देखो तनी गड़िया लेके गोल बड़ा सन आवत तरसन तो हम आवत तनी 1-2 घंटा में। अच्छा ठीक बा ठीक बा। जानी कि जान जानी कि सांझ को नाइए जब हम आते ना जल्दी आइम ना कि का कहे के मुर्गा सेराय मत हमार एक कब बैग से बना के रखले बानी पहले ही से ना हम रावरे माने नहीं कि बना के रखले ऐसे ही बनल रहना तो कहे तनी पाहुनु को फोन कर देतनी आजी हम उ तो नजदीक बात आ जातनी आ रहती 500 किलोमीटर दूर तक कैसे आती। अच्छा पाहुन ठीक बा आई जल्दी आई ठीक बा। ठीक बा। प्रणाम। चलो हो जाए तो तनी आई हम त खाली हम छटक मटक तनी जा तनी का कही तनी जा तनी सलाद वाला कटवा देबे बुचिया रे आओ जल्दी रे का करत रे चिल्ला खोखी छूट जाता खोखी बढ़ जाता लेकिन अगर मैं क्या सुना ये कहाँ से आवत रे नीचे से होता नहीं नीचे से आवत रे जानते समय आज का है पता बा कहे तैयारी भइल ना आज पार्टी में जाके बटे ना पार्टी में क्या कर जाके रे सहेली के पार्टी में रे आवे लरल ई कोनी है ना कि पाहुना होतड़न तो तनी सलाद वाला भौजी के कह दे काटे के ठीक बा ठीक बेटे जो ये कोनी है आव तन कता एक त मन बताओ पहले आवतड़न एक बियाह कखनो गोल बड़ा नबी आइले हड़न एक बार बज मई तू इतना शौक शिकार क के न तू बहरी मत निकल ठीक बटे ना तो जान तेरे कितना मरल स लेकिन का करबे पापे पे ई का कहत पहले एकर शर्म नहीं खेला गत अरे मैं तो मजाक में का माई बेटी मजाक ना हुई दूसरा से मजाक जो भौजी कह दे सलाद काट के त मैं बताओ हम कौन काम करी मैं इन्हें मोने बिखरल रहते बुझाते भी कि हम का करी हेने काम झूठा लहो भजी ए भौजी कनी गिरिया मत दान के चले कनी उनको जे जाओ तो वहां के होता नहीं हां तो जे के कह घटे माई को लिया हमारा पे तो फोने ना कइले हन बताओ ये पूछी जी कितना दिन के बाद वहां के आवत आनी आहे नो तब जैसे मजाक तनी करम ठीक है तू जल्दी तनी सलाद काट दो ठीक है हम काट दे हम सब कर दे बताओ वहाँ के आवत आनी हमारा से कहबो ना कोई हन इतना खुशी के बात बा हम कबे ले वहाँ के ताकत कि कब या कि वहाँ के देखे थी जैसे सलाद का वहाँ का पनीर मटर पनीर बनाए अपने हाथ से खिलाई चटन वो घर आई रही ना तो से यहाँ चल गोनी लेकिन औंकी पारी आई हन ना तो अपन जाल में फंसाइए के रख कितना निक लगी ना जब बियाह होत रहे ना तबे हमरा दिल पे काबू कर ले रहन दिल के हमारा हड़प ले रहन हम उनका से बहुत प्यार करी ना कैसे बताई अयह ना तो उनका के अपना क्या हम कही कहूँ में शर्म लगता केहू जानो मत वो खेल ले ऐसे साड़ी उड़ी पहन ले बन ठीक लगता है कहाँ करो तो अभी तक ना आई हूँ अब तो हुई शायद तब ए हाउ गाना निकला गेला ए राजा निकला गेला ए राजा निकला गेला हंसी के जे बोलेला
संवरियन हो बड़ा निक लागेला। और हम तो ये गाना गाई। हे भगवान कितना इंतजार तू करब कब वही हमरा से मिले हो। मेरे को समझे में नहीं आवत कब ये पता ना कितना इंतजार करो भगवान। अभी तो ना होगा क्या आज दिल के बात बता के रहा। अरे बैठे बैठे अरे क्या करी ये छोटी ठंडा पड़ा के दिन पर जी नहीं जे कौन के बोली बड़ा ढेर दिन पे आवत है। ढेर दिन पर ससुरारी ना आवे के चाही। साली सरहज केहू कुछ कहिए दी ना और मान सब सामान बताएं। कम हो जाला। और सब बताएं ठीक सब बा बढ़िया बा। सब बढ़िया बा ना रुआ ठीक बानी ना। अच्छा ये ठंडा बताई ठंडा नहीं ना लगत ठंडा लगबे करत तो का करी बताई का का भैया बानी ना बानी तो वहाँ के घरी रहत अनि वहाँ न हम निक मजाक कर ली ना रुआ से जाए दी सरहज क्या दिक्कत बा। अच्छा ये बताई घर परिवार सब कुछ ठीक बा हां सब बढ़िया बा और बुचियो आए बढ़िया में दिक्कत ना भइल ना ना कौन दिक्कत नहीं। का बात बा ये घड़ी बड़ी स्मार्ट औरी लागत तानी स्मार्ट कौन जौन जैसन रहने है वैसन बानी। बैठी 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 ए, बड़ी महाराज। बैठ अब हमर मोबाइल दुनिया रहे बस वहां के आज आज माई सुनी ना कोनो दिक्कत नहीं का ना तो होत रहेला को का बे- सकले कहले ना बोली कि राउर हाथवा के ना हम का कहते जब रोवा के बियाह में देखनी ना हाँ। तो रोवा इतना सुंदर लागत रही कि क्या कौन का है भैया सुनर नहीं खान बताई सुंदर बानी लेकिन देखिए रोगा दिल भैया के के तरह से भैया के मेहरारू हई अच्छा ये आ रउआ हमारा के बड़ाई करतनी का कोनो का- बात करब का हमरा संगे ना जैसन कोनो बात नहीं के सोचत था नहीं बुझे सुन हमारा मोबाइलवा पे फोन ना करे के रहे जब वहीं के रहे तो तर केहू घर में 2-3 गो मोबाइल बा भइयो के बा उहो के बा रउओ बा तो कोनो मोबाइल पे फोन कर देने करा में दुख मत सुने नहीं ना, माने के एगो बात कहीं खिसियाम ना ना बोली कैसे खिसियाम ना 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 जी ना खिसिए बोली ए जी हाँ है तो दिन है ने ए जी हम लोग से बहुत प्यार करी प्यार करी ना ए जी ई सब देखी ई सब गलती बात बा भैया भैया सब लोग प्यार का करी बात बाटे यार, मैंने प्यार देखी कोई ई कुल गलत का यार केहू गाजी महाराज ऐसे मत करी हमारा के मैंने का छेड़खानी करता हमारे से है? मत करी मन कौन छेड़खानी अरे सुनी करता है? पहले बतिया ए मारे बा ऐसे ई कुल हमारा रहन देखी, ठीक ना लागेला ऐसे मत कर देखी वहाँ से बियाह भइल बा त का लेकिन हम दिल से कहीं ना ना हमारा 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 देखी देखी ई सब हमारा निक ना अच्छा ये लागेला बताई केहू जानी हमके प्यार कइली तो केहू ना जानी माने तो ये वहाँ कोनो से मतलब आओ है तो- कि केहू के माने धन के साथ खिलवाड़ करी रहो भैया के ना अच्छा धन ये नहीं बताई रहुआ हम खराब बानी ना खराब नहीं खी सुंदर बानी बढ़िया बानी ब्यूटीफुल बानी मय चीज बानी तो फिर हम के निराश काहे कर देखी निराश एकरा में ना जे अपन मान ली भैया बानी ना कोनो दिक्कत साला ससुरारी में होइला के बाद इहे ना होला साली सरहज फेरा में पड़ जी हस माने का कइले बानी जीरो इतना सुंदर स्मार्ट बानी अब का चाहिए सुनिया सही में बते मानी ना सही में हम तर बिना मर जाए ना तो जी देखी सकी इज्जत प्रतिष्ठा के बात बा केहू के हाँ, जाने के देखिए। हमारा बीच रहोगे बीच रहे के चाही चली जाए मन दी गुनी जाए दी कहत तनी त का करी अब रउर मन अरे रखम के का ना बा करी हम? आ ओहो में सरहज है कोनो मन दूसरा करत आदमी हम थोड़े कहाँ है डूब जाई कहाँ नहीं सरहज है ना एक चलते दूसरा रहित अरे बाप रे सच में हम पागल हो गनी देखी एजा माने केहू आ जाई तनी चलल जे घर में तो आर केहू नहीं हम बानी ना ना देखी ऐसन करी कि दोनों बन रहो अच्छा आज बन तो रहे के बा ना अब रउआ सबके मर्जी अरे बाबा, एकदम का कोई हम मन तो खुशी के मारे ना का हम कर जाई देखी ये दिन ऐसन करी कि ई दोनों सुने बन खातिर रहो कहिए समतर सतर अरे केहू के पता ना चली केहू जानी तो का करी जानी तो हमार हल्का हुई अरे कुछ नहीं हम बानी ना हमरा रहते कुछ नहीं हो सकल ठीक बा जी अरे अरे भाभी तू आहा, अरे जाग लग गोलत नहीं खुश रहो अरे कब से आइल बड़ा तू हो तो चमक तरु हो कब अरे गोलत नहीं जीजा खुश रहो तू हुए घरी चमक तारू तो का करे रवा खातिर ना चमक ही के न पड़ी हमरा रवा आइल बन तब ना मेकअप इतना कैले बने अच्छा नहीं क्या हो जी साली है ई सरह साली सरह से मजाक आई कर नहीं जाला जा रवा हाँ? जब ना तब देखो तो आओ जब तू ही आओ ना आओ तनी
और ए बुची जी तनी होके कुछ काम बा ठीक बा रोज आई मम्मी जी ले भेंट कोइला हनी अच्छा भेंट कर ले सब कुछ भेंट कर जाई ना अच्छा अभी अच्छा ठीक है इतना दिन के बाद आइल बनी वो मम्मी जी ठीक अरे जीजा हम पूछी थी ना कहा ना आइल हन डायरेक्ट ना तुम छत पे बैठे रहे वहां के जान की मम्मी जे जाओ तो बोले हंसे लगल जे बतियावे लगल जा हम तो बात कर जात रहे जैसे रहुआ कहां रोकनी है तो बाद में बतिया ले हम अभी टाइम बना अभी वहां के रहम आ मम्मी जी से गोल हनी बात विचार करे ठीक बार हो जाए ठीक बटे जात नहीं ठीक बार हो जाए बाप रे बाप बतिया हनी लिपस्टिक मार के फैशन को ये तो हमरो से सुघर लगती है अगर हमारा के छोड़ के ओकरा के पटा ले तुम कहे के ना रहियो कितना सुंदर लागत हमार कितना खुशियां आइल बट अगर हाथ पर थैले उन तो जलन कर मुंह तो ओकर हाथ से काट दी लेकिन कुछ भी का अब जाता नहीं उनका से फिर एक बार मिला बताओ हो अभी से लागत कि ओइलन ना उनकर आवे के चाहे जल्दी हम लेट कर कोबे ले छते पे बैठ के तैयारी कोइले बनी कि चलो अभी लइहन खोइहन पीहन अभी से कहाँ खोइलन पियलन हैं गोड़ लगतिन मम्मी जी अच्छा कुछ याद कौन कल बन जी कबे कइल बने हो कुल रली ही बुचिया राउर छोटकी आ उहा के भाभी जी रही अच्छा। है बतियावे लगन सर समाचार राउर बुचिया के तब देरी हो गइल ह हाँ ठीक है कहतनी ना ठीक बा तब कैसे कैसे नहीं है ठीक से नहीं है नु हां बढ़िया से आगो नहीं है अच्छा आ खानो खा ली हनी हां हां खाना खा ली हनी का मिलल ह उहे मुर्गा कुल सलाद रहल ह हई कुल ई चावल रहल रोटी रहल ह अच्छा सब कुछ पापड़ मिलल रहल खाए के ह ना हां एकदम दिल खुश हो गेला खाना खा के ना ठीक बा हम कहले रहनी कि पाहुना जिन त खाना खिया दिहसन हम छते पे बैठल बनी जे तनी से कुल कपड़ा आ पर कने ही मम्मी जी न कि हम जाई गांव में हां हां ऐसे कि जरिए बढ़ रही बा मोटरसाइकिल के किक मारा बा अपन फुल दाना अच्छा चल हाँ जी एक हफ्ता बाइक दे देले बनी कि वो जब मन करी जाई मैं जब मन करी आई ना ना यही खती का करती ममता बा भेट गइले ही घर में हां सब कुछ से भेंट कर लेनी है जाए के बारी फेर खारी और मिल लेब भेंट कर लेब आ देख ले वो के कुबेरा हो गरल ह अरे कुबेरा कौन अभी 9-10 बजे ले आदमी घरे चल जाला मोटरसाइकिल ना से। वो बात नहीं कहत माने अनहार हो गरल ह तनी रह जती तो ठीके रहल का दिक्कत बा तो माने अब केहू अपना हित न तक खेद लेला बताई रुआ तो कहबे करब कि रही आ रही हमार का हमर अब ओइनी बोलैनी घरो तो काम धाम देखे के बा हैं ठीक बा चली ना अच्छा ठीक बा चल बाकी रह जती तो ठीके रहल एक दिन आई ना अच्छा कबो करना दिन मान में ली तो- शादी बियाह में आओ तो बुचिया के छोटको जानी के शादी होई तो आदमी पहले ही से 1 महीना राउर देखब हमहू कातना माने राउर राखे हाँ, के ठीक एथु बा, बा ठीक बा। ओही घड़ी रउआ बियाह होए में देखाई अच्छा ठीक बा जाता नहीं पड़ा खाई ना बढ़िया से ना हां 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 ठीक चल जाए दे हम जतन देखत तनी का करत ऐसन घरवा में दत पाउन के बढ़िया से खियली सकी ना बताओ कभी कहतन कि गोड़ लाके मम्मी जी और के आयावतन आयो अभी लियोनी ना यही पे खिस बोरे तटे हमरा अरे जाता हो तो मिल उल के तनी जाए तन अभी तक कोइला ना अनहार होकर जाता कुछ बुझाते नहीं कि उनका हम का कर कितना हम तक कुछ बुझाते नहीं कि हम का करी का जी कनी माई से तो मिल लिया नहीं आ जाता नहीं अब नहीं जाता नहीं रोज तिरतिया भर तो ठीक ना रहता ना देखी घरे काम रोज ही ना रहतिया भर अरे कबो आइब न तो रहब बढ़िया से का रो हमरा के प्यार के दिलासा देख के लगनी जा प्यार के दिलासा ना अभी मान ली नया नया प्यार भइल बा ते हम सोचही के ना बा हां का सोचे के बा तो अगला बार जौन होकी तवन ओ कि ना तन की बस का बोलबो जी बोली ना छोड़ी जाए दी महाराज क्या बोली रहो समझल करी प्यार का कहनी के समझते नहीं के कुछ हो कुल बोलहूँ के पड़ी समझाऊँ के पड़ी ठीक बा तो अगला बार फिर से आ जाए ठीक बाटे आयाम तो 2 दिन हम टाइम निकाल के आए जी सही में जाता नहीं का दी किस दिन अगला बार से अगला बार से अच्छा, इस ठीक बा। बार छोड़ दी ठीक बा आखिर हमके प्यार एगो मतलब दे दी बस आज- निशानी अभी एगो पहला प्यार शुरुआत के भइल निशानी बाटे, अभी पूरा बात ये अच्छा बाटे पहला प्यार के निशानी एगो दे दी ठीक है ये हमरा के छोड़ के जाए आई हो आओ, आओ, बेटा। दादा अरे तू बैठा ना अरे अरे खतरी पड़ी अरे कानावा में बात कहत रहनी एगो अरे तो ऐसे पूरा कोना में छुप के अरे का हो जाई नहीं क्या बोलत माने बाहर सड़क के मत छुइए कोनो दूसर दादा। तीसर ह ई दूसर का तीसर करत ह
माई सरह जाई तू सालिए हो द तोहरो का नाम कहि तोहरो कान अरे फूट दी अरे हमरा कान छोड़ी ना पहले ए महाराज रउआ बाप हो बाप तो हम सोचले ना रिसोर्ट के बतिया बताई माई की पति वजह से केहू रख लेबे लगा ठीक ओकरे हिसाब करे जब माई आई तब माई का माई का चिल्ला कर रे का करी जानती का होई माई देखो हई हमर पाहुन लगे न तहर हई आ हे भाभी के का लगे हन भूला कोने तन दिमाग सरहज नंदो हमार ई लगी हन नंदो नहीं हिनकर लगे हई त ई शॉर्ट के बतियावत रही मुड़ी हो अच्छा सब के दुने जाना मम्मी जी बताई कि माने का हो गई का हो गई क्या हो गई बतियावला से कान क्या होई? की माई तो हमरा बात कुछ कहत गड़बड़ रहनी। लागत जरूर देखा तू ना अपनी फुटाई से अपने पास रख गलत खेल सकता बेटी के डोला मत लाओ पता नहीं हम जोन देखी ना उहे बोली ना रौरा का हो दिन पे दिन सुनी कान माने हां का कातरे नहीं कान में अपन दीदिया अब हम का कही माई मर आइयो तो हम बड़ी खराब तू तो जानते नु कि जन रउआ बात हमारे बारे में जानते नहीं ना हां जरूरत नहीं ए जी रवा जात रही न हां तो ठीक अरे बा, होय देख माई तन ठीक का बा। अंदूरे ना बाजी के अन्हार हो गइल ठीक बा हम जातनी गोड़ लागतनी गोड़ लागतनी ऐसा तनी संभाल के रही, रहन रही ना। झूठो के हमरा के कहत ई रहन रही तो हमर बेटी काल काल के मार देता है माई जन बात रहे तन हम तोरा से मुंह से बोली लेनु का कइले तू शॉर्ट के बतियावत रही तो मतलब भइलो ओ सही हमर बड़का दामाद आई रुक न हो सही करत रही राम जी कर कता ना आंख कले बा खटकी निया के बोल बुझादा हां का लड़ाई को जानतो ना कुड़ी जाओ हम का कह जान ले बेटी बतियाओ तरी तो क्या कइले शॉर्ट के रख ले बतियाओ मुड़ी से टाक के ज्यादा भाषण मत ना तो हमरा बड़ लगी मत हां काहे ना मोर जना से हम भदार नहीं के का नहीं मन जलन करे त हमने कह देन जा ता के छोटा ला सारे लगम माई हम हमारा कोनो गड़बड़ लागत मैं जरूर ठीक बटे तभी हम तोरा से कहनी है ई क्रमर के खेला कर बिया आ तू तो बाद में बताइए पाहुन हम ना बोलाई हम ना बोलाई ना